रहीम अस्सलाम वालेकुम जनाब मां आहियां इंसाफ़ अली मेमन तव्हांजे मुंहिंजे सिंधी चैनल सम्झो ऐं सम्झायो सां गॾु जंहिं दोस्तनि मुंहिंजे चैनल खे सब्सक्राइब कोन्हे कयो त प्लीज़ उहो सब्सक्राइब करे वठनि। सब्सक्राइब करण जे लाइ रेड कलर जे बटन खे दॿाए ऐं बेल जे आइकॉन खे ज़रूरु क्लिक कनि। ईअं करण सां ईअं थींदो जो मुंहिंजी नई अचण वारी वीडियो तव्हां ताईं पहुचंदी। हाणे जनाब अॼोको ॾींहुं मुंहिंजे लाइ तमामु ख़ुशीअ जो ॾींहुं आहे। वजह उनजी इहा आहे त तव्हां अॼु मुंहिंजे चैनल सम्झो सम्झायो जो वीडियोज़ जी सेंचुरी पूरी थी आहे। अॼु 100 वीडियो आहे ऐं इहो ईअं थी अलाह जी महिरबानी खां पोइ तव्हां दोस्तनि जी महिरबानी ऐं लख कुर्ब ऐं तव्हांजूं वॾियूं महिरबानियूं लख थोरा आहिनि जो तव्हां मुंहिंजे चैनल खे प्रमोट कयो, मूंखे मुंहिंजे वीडियोज़ खे ॾिठो, मुंहिंजे वीडियोज़ खे पसंदि कयो ऐं इन करे ई आऊं अॼु इन ताईं पहुतो आहियां जो मुंहिंजे चैनल जी अॼु 100वीं वीडियो आऊं ठाहियां पियो ऐं इन ई उमेद सां ठाहियां पियो त आईंदा बि तव्हां मूंखे मोहबत कंदव, मूंसां प्यार कंदव ऐं मुंहिंजे चैनल खे मोहबत ॾींदव, मुंहिंजे वीडियोज़ खे लाइक ऐं शेयर कंदव, मूंखे सब्सक्राइब कंदव ऐं मुंहिंजी हौसला अफ़ज़ाई कंदो जीअं आऊं अॻियां बि तव्हांजे लाइ सुठियूं वीडियो ठाहे सघां। अॼोकी इन वीडियो खे तव्हां तमामु घणो लाइक कयो, शेयर कयो ऐं मूंखे ॿुधायो त तव्हां मूंसां केतिरो प्यार कयो था, केतिरी मोहबत कयो था ऐं यकीन करियो आऊं तव्हां सां उन खां वधीक मोहबत करियां थो ऐं मूंखे यकीन आहे त तव्हांजी मोहबत ऐं तव्हांजे प्यार ऐं तव्हांजे साथ खां बग़ैर आऊं कुझु बि कोन आहियां ऐं मुंहिंजो चैनल बि कुझु कोन्हे। तव्हांजी वॾी महिरबानी थोरा लख कुर्ब जो अॼु आऊं इन स्टेज ते पहुतो आहियां। हाणे इन वीडियो खे अॼु हिते ई ख़तमु कयां थो। इन मूं तव्हांखे ॿुधायो त इन दुआ सां त अलाह असांजे साथ खे सलामत रखे। अॼोके वीडियो खे लाइक ऐं शेयर ज़रूरु कजो ऐं मूंखे ॿुधायो त तव्हांखे मुंहिंजा वीडियोज़ कीअं पिया लॻनि ऐं मूंखे केतिरो एप्रिशिएट कयो था। इन दुआ सां अलाह तव्हांखे ख़ुशि ऐं आबाद रखे। आईंदा बि तव्हां ईअं ई मूंसां प्यार करियो। अलाह ख़ुशि ऐं आबाद रखे। अलाह हाफ़िज़।